धमतरी नगरी के बरगद चौक म चोर मन व्याख्याता के सूना घर ले लगभग 2,20,000 रुपया नकदी अउ जेवरात लेके फरार हो गइन। नगरी पुलिस प्रार्थी दिनेश कुमार खत्री के रिपोर्ट म अज्ञात चोर मन के खिलाफ मामला दर्ज कर लिए गए हे। पुलिस ह डॉग स्क्वाड अउ फॉरेंसिक टीम के मदद ले चोर मन ल पकड़े बर विवेचना शुरू कर दिए हे। चोर मन ल पकड़े बर सीसीटीवी फुटेज घलो खंगाले जावत हे। बता दन, चोर मन बड़े ही सातिराना तरीका ले सूना मकान के वेंटिलेशन ले घुस के चोरी के वारदात ल अंजाम दिए हे। नगर के रिहायशी इलाका म होए चोरी के घटना ले आसपास के लोगन म दहशत के माहौल बने हुए हे। कि दिनेश कुमार खत्री जिस तारीख की रात में एफआईआर दर्ज कराया था कि वह शासकीय काम से रायपुर गया था 21 तारीख के सुबह सपरिवार, और 28 तारीख की रात में वापस आया तो ताला विधिवत खोलते गया। जब बेडरूम के कमरे में गया ताला खोलकर, तो अलमारी टूटा हुआ था, सामान अस्त व्यस्त था। और जब संदेह हुआ कि हाँ, कि कुछ चोरी हुआ है करके, तब सामान देखा तो उसके घर में नकदी रकम 1,30,000 रुपया, कुछ चांदी के पायल थे, एक सोने का हार था और कुछ चांदी के सिक्के थे। इस तरह से कुल 2,20,800 रुपया का जो सामान है घर में नहीं मिला था, जिसकी रिपोर्ट, प्रार्थी के रिपोर्ट पर पुलिस ने तत्काल अपराध पंजीबद्ध कर विवेचना लिया गया और पुलिस ने त्वरित कार्रवाई हमारे पुलिस अधीक्षक महोदय के निर्देशन और एसडीओपी साहब के निर्देशन में कार्रवाई करते हुए हमने प्रारंभिक विवेचना शुरू कर दिया है। विवेचना के दौरान में हमने डॉग स्क्वाड को बुलाया था, घटनास्थल का मुआयना किया है और उससे ये चीज़ लग रहा था कि जो आरोपी है वो जगह को अच्छे तरीके से जानता है, उसने किसी घर के किसी ताला को नहीं तोड़ा है और बाहर से ही जो खिड़की के ऊपर वेंटिलेशन कक्ष रहता है, वेंटिलेशन से घुस के अंदर प्रवेश किया है और उसी वेंटिलेशन से घटना कारित करके वापस आया है। और अभी फोरेंसिक लैब के अधिकारी, एफएसएल अधिकारी भी आ रहे हैं, जो मौका का निरीक्षण करके विवेचना में हमारा सहयोग करेंगे।